ले बता, बता। भैया। हाँ। 18 साल होगे भैया। अरे। मोर पति ह घर ला छोड़ के चल दिस। अच्छा। तेकरे अगोरा मा। हाँ। ए थारी मा दिया। हाँ। अउ लोटा में पानी धर के ओकर अगोरा करत हंव भैया। हाँ, हाँ, हाँ। कि कतका तो मोर पति आ जाही दई कहिके। हाँ, हाँ। लेकिन ओकर सन तो मोर भेंट नहीं होइस भैया। हाँ। कहाँ ये चंडाल सन भेंट होगे। मोला कहाथे, सम्मान के साथ। मैं समझ गेंव मोर भैया। कैसे जी? छोटूलाल, हाँ। जैसे भगवान श्री रामचंद्र जी हा, हाँ। 14 वर्ष के वनवास निकले रहिस मोर भाई। गे रहिस ना? ओकर साथ में माता जानकी अउ छोटे भाई लक्ष्मण भी गे रहिस। वाह, गे बर महूं गे रहेंव रे हेमंत। अच्छा। लेकिन जंगल में गुटखा नहीं मिले कहिके आधा बीच ले लहुट के आ गेंव। अच्छा। ओ गुटखा खाय के आदत होगे, तेकर सेती आगे। बचपन से। ओ छोटे भाई लक्ष्मण के अगोरा करत, हाँ। माता उर्मिला 14 साल ले बिता दिस मोर भैया। कस भैया रे? हाँ मोर भाई रे। ये उर्मिला हा खोरबाहरा बाई ए का यार? खोरबाहरा बाई वाले। त जी। छोटूलाल, हाँ। वो हा लक्ष्मण के धर्म पत्नी मोर भाई। अच्छा। बात रो करो अगोरा करत। हाँ। 14 साल ले बिता दिस मोर भैया। हाँ, हाँ। छोटूलाल, का? समझबे ना मोर भाई, तो नारी हे ना, माता उर्मिला से कम नहीं रे। अब ये ओत नारी नोहे। कते नारी? जेन पंचवटी में, हाँ। राम अउ लक्ष्मण ला देख के, हाँ, हाँ। राक्षसी रूप ला छुपा के, हाँ। सुंदरी रूप धारण करके आ रहिस त। वाह! कोन बात सुर में नकल करत रे? हाँ। अरे। चलो सुन बता दो तुम। चलो सुन बता दो। तो हमन बने बने गोठियात हन। पूरा 11,000 वाल्ट का करंट हे यार। पूरा पूरा झटका देथे। ए दिया मोर भाई, हाँ। काबर भड़कत, मैं ओला पूछत हंव। अब पूछ रे भैया, ले आ। अबे भाई। काय भैया? मैं तोला सुरपनखा नहीं केहेंव भाई। ता? ए छोटूलाल जे बात बोलिस ना, ओकर मैं हा पुष्टि करे हंव। कहीं ये गांव में छोटूलाल अउ हेमंत ला देख के आए तो नहीं होही। भैया, मैं वइसन नारी नोहंव भैया। त कते नारी अस यार? मैं तो ये नारी हंव। हाँ। एक ही धर्म, एक पति नेमा। ओहो। काया वचन मने पति पद प्रेमा। तब रे, हाँ। अइसन औरत के हमला बारंबार प्रणाम करना चाहिए मोर भैया। ये बताए त जाने मोर भाई। तो जान डारेस ना? हाँ दादा। ले ठीक हे मोर भैया। हे औरत, हे माईलोगन औरत, मोर गलती तुमन क्षमा कर दो औरत। अरे, मुंह तो औरत का दिख रहा है। अरे ते तो औरत अस रे। ये ताय औरत। एक मई। जाली परवा में बैठे हे कागा। कागा। अउ कावी, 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 कागा। नहीं मिले जोड़ी, ओ कते हो। नहीं मिले राजा, ओ कते दीवाना। ये तो। परवा में बैठे हे कागा, कावी, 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 कागा। तरसे जिवरा, खोकसी बाही कोतारी। आज तो रिजल्ट काट डारबे। कास रे, आज मड़ई मड़वा हरे, गाँवी गाँवी कहिके तोर खाय बर जी जुड़थे का रे? मैं एकाध किलो बामर ला हे का कहा? हाँ, वो ला डुबो के रखे हे, छोटू ला इही दन बना के खवाहूँ कहिके। हाँ, ज्यादा चुरचुर मत कर कबे। मोला तो जानत हे, तो ज्यादा चुरचुर नहीं खाय कहिके। कास रे, तोला का ज्यादा सुनाथे रे? त का कथे यार? अरे का कथे तेला पहली बने सुन। ले सुना मैडम। सुनत हस भैया, आज पति के हाथ के चूड़ी, ए मांग के सिंदूर, ए 16 सिंगार हे भैया। आज उही पति के रस्ता ला देखत हों, इही ला तो कहे गे भैया, जिया बिना देह ना देह बिना वारी, हाँ। जैसे नाथ पुरुष बिना नारी। मैं समझ गेंव भैया। हाँ, का हे, ते हा तुलसीदास के कका नो हस गा, अइसन बात ला बहुत जल्दी समझथस ते। ओकर कका नो रे, हाँ। वो रामायण में लिखा हे, तेकर सेती। अच्छा, हाँ। जीते छोटूलाल, हाँ। जैसे शरीर ला, अच्छा। जैसे शरीर ला, हाँ। जीव के बिना शोभा नहीं दे मोर भैया, हाँ, हाँ। वैसे एक नारी ला पति के बिना शोभा नहीं दे छोटूलाल। वाह, चिकन बात हे दाई ददा हो। हाँ। जैसे ये पेट ला, अच्छा। जैसे ये एक बीता पेट ला, कैसे होई? ये रोटी बिना शोभा नहीं हे। अरे रोटी वाले। अउ रस्ता देखत हवँव, अउ बाट ला जोहत हवँव, नहीं मिले जोड़ी, नहीं मिले राजा ये पति। ये हो। का बताओं कथों मैं, ये का चटकन जमाहूँ तो पर जाके फेंकाबे अभी। छोटूलाल, जय राम भैया। ते कहाँ लागेस रे भस्मासुर? मैं तोर संग लड़ाई करे बर आहों रे। हाँ। छोटूलाल, ते मोला नहीं पहचाने भाई। ते कोन अस जी? मैं तोर बचपन के संगवारी हेमंत हरों मोर भैया। हाँ, हेमंत। हाँ जी। ओ my God. वाह। नमस्कार। नमस्कार। बगदई के मड़ई में आपका स्वागत है। वाह। इहाँ आके बात तो बिक्कट स्वागत होथे। हाँ। अच्छा छोटूलाल, का? अच्छा ये बता, आजकल कहाँ हस, कहाँ जाथस, अउ का काम करथस जी? पहली तें बता। हाँ। बिक्कट दिन में तोर से मुलाकात होत हे। हाँ, हाँ। यहाँ दाढ़ी मूंछ ला बढ़ात रहे हस। हाँ, हाँ, हाँ। बाल के कटिंग ला आय बाय कटवात रहे हस। हाँ, हाँ। ते का काम करथस जी? वाह, मोला पूछे छोटूलाल। हाँ। आजकल मैं सीआईडी इंस्पेक्टर बन गेंव मोर भैया। का कहे? सीआईडी इंस्पेक्टर बन गेंव छोटूलाल। वाह रे गधा इंस्पेक्टर। ते मोला गधा बना लिस रे। हाँ। भैया, हाँ। ते इंस्पेक्टर बन गे। हाँ मोर भैया। ये गरीब के ऊपर कुछ काम लग जाय भैया, हाँ, हाँ। ते गरीब के दुख ला हर लेबे संगवारी। हाँ मोर भैया। हाँ। अच्छा ये बता, आजकल ते का काम करथस मोर भैया? मोर काम ला पूछे। हाँ, तोर काम ला पूछत हों। दाऊ घर नौकर लगे भैया। कैसे करबे भाई? हाँ। एक बीता पेट बर तो कुछ ना कुछ करे लगथे मोर भैया। एक मार डरथे भैया, यही था। हाँ, हाँ। लेकिन भैया, हाँ। मोर कुछ काम लग जाय, हाँ। ते मोर दुख ला हर लेबे संगवारी। वाह, वाह, हाँ। ते कैसे बात करथस मोर भैया? हाँ। बचपन में साथ में खेलेन खाएन, हाँ। छोटे ले बड़े होएन, साथे साथ स्कूल गेन। हाँ। तोर दुख ला मैं नहीं हरहूँ, अउ मोर दुख ला तैं नहीं हरबे, त फिर कैसे बनही मोर भैया? हाँ, ते ह बर्फ बेचे ल जास, मैं ह मसाला बनाए ल जात भैया। हाँ। मैं बर्फ बेचों त ते शीशी धर के मोर कर ले बर आस। हाँ। मोला जाना तो छोटूलाल, हाँ। लेकिन इही ला कहे गे मोर भैया। कैसे? कि धीरज धर्म मित्र अउ नारी। आपत काल परखियो चारी। विपत्ति काल में चार चीज के परीक्षा होथे मोर भैया। ये समझ गे, सच्चा यार हे, सच्चा दोस्त हे संगवारी। हाँ मोर भैया। लेकिन भैया, हाँ मोर भाई। समय होय बर जात हे। अच्छा, हाँ, हाँ। मालिक मोर घर डाहर देखत हे मोर संगवारी। हाँ, हाँ। समय पड़ही बिल्कुल मुलाकात करहूँ संगवारी। जरूर मुलाकात करबो मोर भैया। गरीब के बिल्कुल ख्याल कर लेबे मोर भैया। जरूर याद करहूँ मोर भाई। ले जात हों ना। ठीक हे मोर भैया।